तेषां विरोधेन ब्रह्मकर्म समारभे ओं भू ओं भवः ओं शुभः ओं महः ओं जनः ओं तपः ओं सत्यं ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओमापो धियो तेजसोऽमृतं ब्रह्मा भूर्भुवस्सुवरो मम यजमानुषभाक्ताः समस्त दुर्दक्षयद्वारा श्री गंगा पार्वती समेत पार्वतीश्वर स्वामी देवतामुद्दिश्य पार्वतीश्वर स्वामी देवता प्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभे अभ्युदय मुहूर्ते शिव शिव शंभोराज्ञाय प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलयुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य ईशान्य प्रदेशे कृष्णा गोदावरयोर् मध्य प्रदेशे भगवतालये श्री गंगा पार्वती समेत पार्वतीश्वर स्वामी देवता पूर्वका सेमी वृक्षराज देवता सन्निधो अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रमानेन प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये स्वस्ति श्री विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणाजने शरदृतो आश्वी युजमासे शुक्लपक्षे दशम यायां विजयदशम यायां वासरः वासरस्तु शुभवासरे शुभ नक्षत्र शुभ योग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभदिदो अस्य भगवतो देवदेवस्य श्री
శ్రీమద్గణితానేక దివ్యాపతారకస్యాదిమధ్యాంతరహితస్య సకల భువన సంరక్షణః విచక్షణః సృష్టిస్థిత సంహార తిరోధానానుగ్రహకారకస్య శ్రీ గంగా పార్వతీ సమేత పార్వతీశ్వర స్వామినే నమో నమః పరమశివ సగోత్రోద్భవస్య పార్వతీశ్వర స్వామినే నమో నమః అస్యః కర్మణః యజమానస్య గోత్రోద్భవస్య కాశ్యప సగోత్రోద్భవస్య లింగయయ్యవారు నామధేయాయ ధర్మపత్న్యాः సహ కుటుంబానాం అస్మిన్ పమిడిముక్కల గ్రామే స్థితాः సర్వేషాం భక్తజనానాం బ్రాహ్మణ వైశ్య క్షత్రియ శూద్రాది చాతుర్వర్ణానాం ఆయురారోగ్య మహదైశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం దేవాలయే దినదనాభివృద్ధ్యర్థం పద్మైర్దదానం దంతం పాశాంకుశైర్వా నిరుతల విలసద్య బీజపూరాభిరామః బాలేందుఖ్యాతి మౌళికరిపతివదనో దానపూరార్ధగండో భోగేంద్రైర్భూషిత అంగో జయితు గణపతి రక్తవర్ణోంగరాగః పాశాంకుస్వదం తామ్రఫలవాన్ ఆకువాహనః విఘ్నన్నిహంతు నిక్షిప్రో రక్తవర్ణో వినాయకః ఇతి ధియాత్వా ఓం గం గణపతియాసనాయ నమః ఓం గం గణపతిమూర్తయే నమః ఓం గం గణపతయే నమః యత్యభ్యత్య ఆకుధ్వజాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నో దంతి ప్రచోదయాత్ విఘ్నేశ్వరాయ నమః ఆవాహన స్థాపన సన్నిధాన సన్నిరోధన అవకుంఠన దిగ్బంధన పాద్య ఆచమన అర్ఘ్య పుష్పదానాం తైః దశభి సంస్కారే సంస్కృత్య విఘ్నేశ్వరాయ నమః స్థిరో భవ వరదో భవ సుముఖో భవ సుప్రసన్నో భవ స్థిరాసనం గురో ధ్యాయామి ధ్యానం సమర్పయామి ఆవాహయామి ఆవాహనో అనేక నవరత్నగజత హేమ సింహాసనార్థే పుష్పాక్షరాన్ సమర్పయామి పాదారవందయోః పాధీయమ సమర్పయామి హస్తారవందయోః ఇదమర్ఘీయమ సమర్పయామి ముఖారవందయోః ముఖే శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి శిరస స్నపయామి ఆపోహస్తామయో భవస్థాన భోజ్యే దధాతన మహేరణా యజక్షసే యో వస్యవతమోరసస్య భాజయతే హనః పుషతేర్వ మాతరః తస్మా అరంగమామవోజస్యక్షజా అజన్వధ ఆపో జనయథాచనః మహాగణాధిపతయే నమః శుద్ధోదకేన స్నపయామి స్నానానంతరం కే శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి వస్త్రం ఇమం వస్త్రాన్ని పీవసావసాధ్యేయవోరస్యద్రామంతవోసర్గ అవాతరతమనుదాని విస్వర్తేన మిత్రావరుణాసచేధే వస్త్రార్థం అక్షదాన్ సమర్పయామి యజ్ఞనోపవీతం పరమం పవిత్రం ప్రజాపతేర్య సహజం వరస్తాతో ఆయుష్యమగ్రియం శుభ్రం యజ్ఞోపవీతం బలమస్తు తేజః విఘ్నేశ్వరాయ నమః యజ్ఞోపవీతార్థే అక్షదాన్ సమర్పయామి నమః ఓం గజాననాయ నమః ఓం వక్రతుండాయ నమః ఓం శూర్పగన్నాయ నమః ఓం హేరంభాయ నమః ఓం స్కందపూర్వజాయ నమః ఓం సర్వసిద్ధిప్రదాయకాయ నమః ఓం కుమారగురవే నమః మూషికవాహనాయ నమః స్కందగ్రజాయ నమః పార్వతీనందప్రియాయ నమః శ్రీ మహాగణాధిపతయే నమః నానావిధ పరిమళపత్ర పుష్పాక్షత పూజాన్ పరికల్పయామి ఘంటానాథం కృత్వా ధూపమాగ్రాపయామి సాక్షాత్ దీపం సందర్శయామి ప్రత్యక్ష దీపం సందర్శయామి ధూపదీపానంతరం కే శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి నైవేద్యం భూ దివ్యమంగళకర నీరాజనం నీరాజనంతరం కే శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి సంతత శ్రీరస్తు సమస్త సన్మంగళాన్ని భవంతు నిత్యత శ్రీరస్తు నిత్య సన్మంగళాన్ని భవంతు హర హర నమః పార్వతీపతయే హర హర మహాదేవ అయ్యా అందరికి వెళ్ళి మంత్రపుష్పం చేసి ఆ పూరి స్కంధాయనాయ విద్యతే సహస్రశీర్షం దేవం విశ్వాక్షం విశ్వశంభవం విశ్వం నారాయణం దేవమక్షరం పరమం పదం విశ్వద పరమా నిత్యం విశ్వం నారాయణగం హరిం విశ్వమేవేదం పురుషస్తద్విశ్వముపజీవతే పతిం విశ్వస్య ఆత్మీశ్వరగం శాశ్వతగం శివమశ్వతం నారాయణం మహాజ్ఞేయం విశ్వాత్మానం పరాయణం నారాయణ పరో ద్యోతిరాత్మా నారాయణ పరః నారాయణ పరం బ్రహ్మా తత్వన్నారాయణ పరః నారాయణ పరో ధియాతా ధియానన్నారాయణ పరః యచ్చకించజ్జగత్సర్వం దృశ్యతే శ్రూయతే పిబ అంతర్బహిష్యతత్సర్వం యాత్తి నారాయణ స్థితః
అనంతమవ్యయం కవిగుం సముద్రేంతం విశ్వశంభవం పద్మఘోషప్రదేకాశకం హృదయం చాప్యధోముఖం అధో నిశ్చయాభిదస్యాంతేనాభ్యాముపరి తిష్టతి ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महतो संततगं शिलाभिस्तुलम्भस्याकोशसन्निभं तस्यान्ते सुशरगं सूक्ष्मो तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्नर्विश्वार्चर्विश्वतो मुखः शोग्रभुग्भयं दिष्टं नाहारमजरः कविः तिर्यगोत्वमदस्यायेरस्मयस्तस्य सन्ततः संतापयति स्वन्देहमापादतलमस्तकः तस्य मध्ये वह्नशिखा अणियोर्द्वाव्यवस्थितः नीलतो यदमध्यस्त्वाद्विज्यल्लेके बुभास्वर नीवारशोकवत्तन्वी पीताभः स्वस्त्यणोपुमात् तस्याः मध्ये परमात्मा व्यवस्थितः सब्रह्म स शिव स हरिश्चेन्द्र सूक्ष्मरः परमस्वराटो राजाधिराजाय प्रसन्नसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम ओम तत्सर्वम् ओम तत्पुरोर्नमः अन्तःशरदिभूतेषु गृहायां विश्वमूर्त्यशो त्वं यज्ञस्त्वं षट्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तदाप आपो द्योतिरसोऽमृतम् ब्रह्मा भूर्भुवस्सुवरो ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपदर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो ओम जातवेदशेष नवम सोममराति यतो नितः अतिवेदः सन परुषदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलं तें वैरोचनीं कर्मफले जुजुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं वारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरत दुर्गाणि विश्वा पोष्य वृद्धे बहुलान वर्वे भवातोकायतनयाय शम्योः विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननावा दुरितात्यपुरुषे अग्ने अत्रिवन्मनसा गृणानो अस्माकं भोज्यविता तनूनां पृतनाजितकं सहमानमुग्रमग्निकं हवेम परमात्सदस्तातो सनपरुषद दुर्गाणि विश्वा क्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रज्ञोषगमेढ्यो अध्वरेषु सनाद्यहोतानव्यस्य शुचि स्वांजः अग्नेतनवं विप्रयस्वा स्वभ्यं जसो भगमाजस्व गोभिर्ज्यष्टमेजो निषक्तं दवेन्द्र विष्णु रणसञ्चरे मनागस्य पुष्णमभिसंवसानो वैष्णवे लोकयहमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वामिनः तव पादारविन्दयोः वेदोक्त दिव्य सुवर्ण मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारं यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि पुनश्चन्ते प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकृमाहं पापात्मा पापसम्भव त्राहि मां कृपया देवा शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षो परमेश्वर प्रदक्षिण नमस्कारं समर्पयामि पंचांगं साष्टांगं प्रणम्य पुनः पूजां करिष्ये छत्रमाच्छारयामि चामराभ्यां विजयनृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि वायुध्यं घोषयामि स्वानारूढयामि गजानारूढयामि समस्ता भक्त्योपचार शक्त्योपचार राजोपचार वेदोपचार शास्त्रोपचार आगमोपचार पूजां समर्पयामि मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तुते अनया ध्यानवाहनादि षोडशोपचार पूजा च वसरनैवेद्या च भगवान् सर्वात्मिकः एतत्फलं श्री गंगा पार्वती समेत पार्वतीश्वर स्वामी देवता सुप्रीणातो परमशिव सगोत्रोद्भवस्य पार्वतीश्वर स्वामिने नमो नमः अस्यः कर्मणः यजमानस्य गोत्रोद्भवस्य ఇప్పుడు చూపించనా
పదం సమూఢమస్య భాగం సురేశమి శమయతే పాపం శమి శత్రు వినాశనే అర్జునస్య ధనుర్ధారి రామస్య ప్రియదర్శనః సదాశివ సమారంభాం వ్యాస శంకర మధ్యమాం అస్మదాచార్య పర్యంతం వందే గురు పరంపరా చర్లగోత్రోద్భవస్య సత్యనారాయణమూర్తి నమధేయాయ ధర్మపత్ని సమేతస్య సహ కుటుంబానాం రుణప్రభా నమధేయాయ తీర్థానమధేయాయ వేణుగోపాల్ నమధేయాయ ధర్మపత్న్యాః సహ కుటుంబానాం సౌజన్యరాం నమధేయాయ సహ కుటుంబానాం యజమాన్యాః గోత్రోద్భవస్య కొత్తనోళగోత్రోద్భవస్య శ్రీనివాసరావు నమధేయాయ ధర్మపత్న్యాః సహ కుటుంబానాం ధీరజ్ గాంధీ నమధేయాయ జాహ్నవీ నమధేయాయ ఝాన్సీ లక్ష్మీ నమధేయాయ యజమాన్యాః గోత్రోద్భవస్య విపర్లగోత్రోద్భవస్య రాజేంద్ర ప్రసాదు నమధేయాయ अन्नपूर्णा नमधेयाय यजमान्याः साई किरीटी नमधेयस्य धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां विप्लगोत्रोद्भवस्य यजमान्याः वंशीकृष्णा नमधेयाय धर्मपत्न्याः सह वंशीकृष्णा नमधेयाय सह कुटुम्बानां क्रमिलगोत्रोद्भवस्य शिवनाथ नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां मलिका नमधेयाय विजयलक्ष्मी नमधेयाय मतिमञ्चलगोत्रोद्भवस्य वेङ्कटविनाश नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां मुनिगोलगोत्रोद्भवस्य वेङ्कटेश्वरावु नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां कोत्तनोळगोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावु नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां चैतन्या नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां मुल्लट्लगोत्रोद्भवस्य भवानी प्रसाद नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः वंशीकृष्णा नमधेयाय यजमान्याः याना नमधेयाय कीर्ति नमधेयस्य अवी नमधेयाय मुल्लट्लगोत्रोद्भवस्य वरुण नमधेयाय विप्लगोत्रोद्भवस्य श्रीरामकृष्णा नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां अवनिप्रिया नमधेयाय पुलिहोळगोत्रोद्भवस्य सतीश नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां श्रीमूल्या नमधेयाय यजमान्याः कंचर्लगोत्रोद्भवस्य वाणीप्रसाद नमधेयाय श्रीहर्षापय्य चौधरी नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य वल्लट्लगोत्रोद्भवस्य हरिकृष्णा नमधेयाय धर्मपत्न्याः वीरङ्गगोत्रोद्भवस्य नागेश्वररावु नमधेयाय यजमान्याः धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां शशाङ्क नमधेयाय विराट नमधेयाय पौडबळगोत्रोद्भवस्य राजशेखर नमधेयाय सह कुटुम्बानां हर्षित नमधेयाय धनञ्जयरावु नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां चन्नमल्लगोत्रोद्भवस्य स्वर्णकुमारी नमधेयाय बुल्लट्लगोत्रोद्भवस्य सरोजिनी नमधेयाय पमिडपल्लगोत्रोद्भवस्य रवि नमधेयाय यजमान्याः ऋत्विक नमधेयाय ऋषिराम नमधेयाय यजमान्याः विप्लगोत्रोद्भवस्य वेङ्कटेश्वरावु नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां नमधेयाय यजमान्याः प्रसादो नमधेयाय यजमान्याः युक्ताश्री नमधेयाय महीधर नमधेयाय यजमान्याः नरञ्जनरावु नमधेयाय भव्यश्री नमधेयस्य तेजेश नमधेयाय यजमान्याः वस्त्रकुलगोत्रोद्भवस्य नागदुर्गा प्रसूनां नमधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य विप्लगोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावु नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां यजमान्याः नागसाजिबाबु नमधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य यजमान्याः रैचर्लगोत्रोद्भवस्य श्रीहरि नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां साजिवशिष्टा नमधेयाय यजमान्याः पैडिपल्लगोत्रोद्भवस्य भारती नमधेयाय सन्दीप साजी नमधेयस्य नन्दिनी नमधेयाय पोगनोळगोत्रोद्भवस्य सुशीला नमधेयाय यजमान्याः रमणा नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां रवितेजा नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां तारकराम नमधेयाय जाह्नविका नमधेवत्याः सह कुटुम्बानां यजमान्याः संतोष कुमार नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः वर्षिता नमधेयाय पौडिपाळगोत्रोद्भवस्य यजमान्याः बालकृष्णा नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां तडिपल्लगोत्रोद्भवस्य कोडेश्वरावु नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां फल्गुणी लक्ष्मी नमधेयाय पिडिपल्लगोत्रोद्भवस्य वेङ्कटरमणा नमधेयाय श्रीनिवासो नमधेयाय रामकृष्णा नमधेयाय यजमान्याः गोत्रोद्भवस्य काशी गोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मी नमधेयाय राममोहनरावु नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां जाह्नवी नमधेयस्य ऋषिता नमधेयाय कृष्णमोहनरावु नमधेयाय काम्बिका नमधेवत्याः सह कुटुम्बानां चाणुक्या नमधेयाय प्रवल्लिका नमधेयस्य रोहिता नमधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य काशी गोत्रोद्भवस्य राममोहनरावु नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्ब यजमान्याः गोत्रोद्भवस्य काशी गोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावु नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां अनिल कुमार नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां सोमेश नमधेयाय चान्विका नमधेवत्याः यजमान्याः वेङ्कटेश्वरावु नमधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां यजमान्याः बिन्दुश्री नमधेयाय यजमान्याः चारुश्री नमधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः पैडिपल्लगोत्रोद्भवस्य सत्यनारायण नमधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां वीरेन्द्रबाबु नमधेयाय यजमान्याः तरुणेश्वरी नमधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः पैडिपल्ल
परिबलगोत्रोद्भवस्य परशुरामय्य नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां देवीश्री नामधेयस्य यक्षिता नामधेयाय यजमान्याः सह कुटुम्बानां यजमान्याः परिबलगोत्रोद्भवस्य पूर्णचन्द्रबाबु नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः धीरचार्य नामधेयाय गीतेश नामधेयवत्याः सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य पत्सनोडगोत्रोद्भवस्य वेङ्कटरमण नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां गोपीकृष्ण नामधेयाय यजमान्याः गोत्रोद्भवस्य राजपालगोत्रोद्भवस्य अविनाश नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां पौडबलगोत्रोद्भवस्य रामबाबू नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य रवीन्द्रबाबू नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य निखिलशाही नामधेयाय यजमान्याः राजलक्ष्मी नामधेयाय नागवल्लगोत्रोद्भवस्य श्रीनिवासराबू नामधेयाय विष्णु नामधेयस्य यशवन्त नामधेयाय सिकिनोडगोत्रोद्भवस्य आदिनाराज नामधेयाय साई श्रीराम नामधेयाय दासनोडगोत्रोद्भवस्य भास्कराबू नामधेयाय यजमान्याः नागशिवरामकृष्ण नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः हर्षवर्धन नामधेयाय यजमान्याः गोत्रोद्भवस्य यजमान्याः गोत्रोद्भवस्य अपर्णसा गोत्रोद्भवस्य भारती नामधेयाय यजमान्याः वेङ्कटप्रसाद नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः सनातन गोत्रोद्भवस्य तेजस्विनी नामधेयाय चन्द्रशेखर नामधेयाय यजमान्याः ज्ञानप्रसूनाम्बा नामधेयस्य भास्कर नामधेयाय पद्माक्ष गोत्रोद्भवस्य प्रकाशराव नामधेयाय लक्ष्मीनारायण नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां प्रेमप्रकाश नामधेयाय यजमान्याः गोत्रोद्भवस्य राजपाल गोत्रोद्भवस्य शिवशङ्करराव नामधेयवत्याः धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां अविनाश नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः जितेन्द्र नामधेयाय साम्राज्यन् नामधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य रेचर्ल गोत्रोद्भवस्य राघवेन्द्रराव नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां साईनाथ नामधेयाय सीताराम नामधेयवत्याः सह कुटुम्बानां सिकिनोड गोत्रोद्भवस्य भारती नामधेयाय उमा सत्यसाईबाबू नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य श्रीरामकृष्ण प्रसाद नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः विनीशा नामधेयस्य धनुष्कुमार नामधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः लुट्ल गोत्रोद्भवस्य साम्राज्यलक्ष्मी नामधेयाय सायुसुधीर नामधेयाय मेडिपाल गोत्रोद्भवस्य सत्यपट बाबू नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य गिरिमिळ गोत्रोद्भवस्य सुहास नामधेयाय सह कुटुम्बानां पशुमनिल गोत्रोद्भवस्य वेङ्कटसुधाराणी नामधेयाय रेचर्ल गोत्रोद्भवस्य रामप्रकाश नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां सात्विक नामधेयस्य संहिता नामधेयाय पुल्लट्ल गोत्रोद्भवस्य विजयकृष्ण नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां ख्याति नामधेयस्य रियान् नामधेयाय यजमान्याः गोत्रोद्भवस्य यजमान्याः कौण्डिन्य गोत्रोद्भवस्य राममोहन राव नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां अजय कुमार नामधेयाय शिवनागनन्दिनी नामधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः विपर्ल गोत्रोद्भवस्य चलपतराव नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः अम्माजी नामधेयाय रामबाबू नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यशस्वी नामधेयस्य सहना नामधेयाय विपर्ल गोत्रोद्भवस्य शिवरामकृष्ण प्रसाद नामधेयाय यजमान्याः धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां ख्याता नामधेयत्याः धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः नव्या नामधेयस्य गायत्री नामधेयाय यजमान्याः कोण्डपल्ली गोत्रोद्भवस्य उदयकिरण नामधेयाय यजमान्याः विजया नामधेयस्य तेजा नामधेयस्य शान्वी नामधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य सूर्यकुल गोत्रोद्भवस्य सुब्रह्मण्यन् नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः दुर्गामनीषा नामधेयाय सत्यनागश्रीवरन् नामधेयाय यजमान्याः पैडिबळ गोत्रोद्भवस्य सुब्बाराव नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः मुन्नूरु गोत्रोद्भवस्य कृष्णमोहन नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां हर्ष रघुनन्दन नामधेयाय यजमान्याः धन्यश्रागनन्दन नामधेयवत्याः सह कुटुम्बानां यजमान्याः शिवपार्वती नामधेयाय पैडिपाल गोत्रोद्भवस्य कल्पना नामधेयाय सह कुटुम्बानां यजमानस्याः सह कुटुम्बानां फणीश नामधेयाय यजमान्याः नागवर्धे अम्म ఏంటిది नागनवदीप नामधेयाय पशुबल गोत्रोद्भवस्य प्रभु नामधेयाय जलनिधि गोत्रोद्भवस्य नागराजु नामधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां वेङ्कटसायि पृथ्वी नामधेयवत्याः जलनिधि गोत्रोद्भवस्य विघ्नेश नामधेयाय सह कुटुम्बानां कविता नामधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य पौण्डबल गोत्रोद्भवस्य कोटेश्वरम् नामधेयाय नागपूर्णचन्द्रबाबू नामधेयवत्याः काश्यपश गोत्रोद्भवस्य सुरेश नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्याः गोत्रोद्भवस्य काश्यपश गोत्रोद्भवस्य विश्वप्रसादो नामधेयाय सह कुटुम्बानां यजमान्याः
యజమాన్యः పైడిపళ్ళగోత్రోద్భవస్య ఆంజనేయులు నామధేయాయ ధర్మపత్ని సమేతస్య సహ కుటుంబానాం ऋत्विक नारायण नामधेयाय यजमान्यः वरुण कार्तिक नामधेयाय पैडिपल्लगोत्रोद्भवस्य उदय कुमार नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां मिथिलेश नामधेयस्य नित्यश्री नामधेयाय यजमान्यः गोत्रोद्भवस्य पैडिपल्लगोत्रोद्भवस्य रामकृष्ण नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां प्रवल्लिका नामधेयाय जितेन्द्र नामधेयाय शिवनागेन्द्रम्मा नामधेयाय सह कुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य नरसिंहमूर्ति नामधेयाय धर्मपत्नी समेतस्य सह कुटुम्बानां यजमान्यः विप्पल्लगोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावो नामधेयाय धर्मपत्न्याः सह कुटुम्बानां अस्माकं वंशानाम् अस्माकं गोत्राणाम् अस्मिन् पमिडिमुक्कलग्रामे स्थिताः सर्वेषां भक्तजनानाम् आयुरारोग्य महदैश्वर्याभिवृद्धिरस्तु। अस्मिन् ग्रामे स्थिताः सर्वेषां भक्तजनानाम् आयुरारोग्य महदैश्वर्याभिवृद्धिरस्तु। श्री गंगा पार्वती समेत पार्वतीश्वर स्वामी देवता परिपूर्णानुग्रहता बलसिद्धिद्वारा श्रेयो विशुभफलावाप्तिरस्तु। राजा राष्ट्र ग्राम यजमान्याचार्य अर्चक पाचक परिचारकैः सह समस्त संरक्षण फल सिद्धिरस्तु। आ भजंत्रीलु हर नमः पार्वती पदये हर हर महादेव शंभवे नमः शिवाय नमः शुभगे ओम तन्महेशाय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् सदाशिवाय नमः। शिवानुग्रहता फलसिद्धिद्वारा सकल देश श्रेयोभिवृद्धिरस्तु। शिवानुग्रहता फलसिद्धिरस्तु। सदाशिवाय नमः। सदाशिवाय नमः। स्वामी नमो मया तेन भगवन् भगवत् सर्वात्मकः एतद्फलं श्री गंगा पार्वती समेत पार्वती स्वामी नमो चतुस्सागर पर्यन्तं गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। काश्यप Lovely.